नया व्लॉग में। तो संगवारी हो, अभी 11:15 होत हे और अभी व्लॉग की शुरुआत करत हे संगवारी हो। तो आप मन सब कैसे हो? हम तो सब बढ़िया हैं संगवारी हो। और अभी एकदम हमर घर सुन्ना सुन्ना हो गए। पति देव चल दे अपन काम में और पापा माँ मन भी अपन अपन काम में चले गए। अब काहे खेती किसानी वाला काम चालू हो गए संगवारी हो, तो घर सुन्ना सुन्ना होना छे। और मैं हूँ अकेला घर में, बाबू भी स्कूल चले गए, तो घर लगत हे एकदम सुन्ना। और ऊपर से लाइट भी बंद हो गई संगवारी हो, तो का करूँ तैसे लगत हे लाइट बंद के वजह से, काबर कि आज धूप निकल गए, तो धूप के वजह से एकदम ज़्यादा गर्मी लगत हे। और अभी फिर मौसम ह थोड़ा कम ज़्यादा कम ज़्यादा होत हे, धूप फिर धूप होत हे, फिर छाँव होत हे में, तो कभी पानी गिरत, लेकिन कल एकदम ज़्यादा बारिश हुई संगवारी हो, एकदम ही ज़्यादा बारिश हुई। हर 5 मिनट में एकदम रद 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 चालू होए, बंद होए के नामे नहीं लेत रहिस हे। तो संगवारी हो, जेमन हमर चैनल में नया हो, चैनल सब्सक्राइब नहीं करे हो, तो लाइक, सब्सक्राइब, शेयर, कमेंट जरूर कर दो संगवारी हो। तो चलो व्लॉग में बने रहो कंटिन्यू, बिना स्किप के लास्ट तक के। तो संगवारी हो, मैं आ गई हूँ बाड़ी और एकदम मस्त, एकदम हरा भरा दिखत हे और एकदम अच्छा लगत, मस्त छोटा छोटा भी पौधा मन और नीम के पेड़ हे, तो मैं नीचे में बैठे हूँ और पूरा एदे भाजी मन लगे हुए हे। तो चलो आप मन ला दिखात हूँ मैं संगवारी हो। तो ये मन चेज भाजी और खपटा भाजी हरे और एकदम ज़्यादा बन हो गए हे मन में, ये तो बड़े बड़े हे मन ह। खपटा भाजी मन यहाँ पास के बढ़ गए हैं और किनारे किनारे मन में सब तुरई उरई, सेमी वगैरह सब चीज़ है और मुनगा के झाड़ भी है बड़े वाला और मीठा नीम पत्ती वगैरह भी है। और ये देखिए चुटिया मन ला कल मैं फैला हूँ और वहाँ आगे में बरबट्टी भी लगे हुए और अभी पानी एकदम ज़्यादा पानी गिरत ना, वही कारण से अच्छा से नहीं बढ़त हवे। बोआए ला सब्बो चीज़ बोआ है, ज़्यादा बड़े होही ना तब ज़्यादा अच्छा दिखही और समझ आही। संगवारी हो, तो मैं हा फाइनली बाड़ी से आ गई हूँ अभी यहाँ और मैं हा जात हूँ बाबू लाए बर। तो मोर बाबू हा स्कूल जाथे ना, जइसे कि बताहूँ आप मन ला स्कूल जाथे, तो मैं हा अपन बाबू ला स्कूल लाए बर जात हूँ। अभी घर में तो कोई नहीं रहा, तो मुझे जाना पड़ जाथे, ज़्यादा दूर भी नहीं है। तो पानी भी हल्का हल्का चालू होथे संगवारी हो, तो मैं जात हूँ। चलो फिर आके मिलता हूँ आप मन से। मोबाइल ला पकड़ के नहीं जाऊँ, काबर कि पानी गिर जाही तो ना मोबाइल गीला हो जाही, तो वही कारण से नहीं पकड़ के जाऊँ संगवारी हो। तो चलो आथों फिर मिलता हूँ आप मन से। संगवारी हो, तो देख सकथो मोर बेटा आ गए स्कूल से और आज ही ड्रेस मिले हेवे, तो ड्रेस ला पहना के भेजे हे मैम मन हा। तो ये देखो मस्त दिखत हे बाबू, ऑरेंज कलर का है इसका ड्रेस ना बेटा, और नीचे हल्का कॉफ़ी चॉकलेट कलर में है बाबू। हाँ, इधर आओ तो, मेरे पास आओ तो, मेरे पास आओ। और चलो संगवारी हो, तो आप मन ला बतात हूँ मैं कौन से स्कूल में जाथे बाबू हे तेला। तो संगवारी हो, बाबू हा कौन से स्कूल में जाथे तेला बताही। कौन से स्कूल में जाते हो बेटा, बताओ तो। स्कूल में। कौन सा स्कूल, नाम बताओ स्कूल का। Public school. कौन से पब्लिक स्कूल? शिव शक्ति पब्लिक स्कूल। हाँ, तो संगवारी हो बतात हे ओम शिव शक्ति पब्लिक स्कूल। थोड़ा स्पीड बोलथे तो वही कारण से समझ नहीं आए, लेकिन एला मालूम है, जिस दिन से गए हैं उस दिन से एला मालूम है कि ओम शिव शक्ति पब्लिक स्कूल मोहंदी पार। तो वहाँ मोहंदी पार नहीं बोले। अच्छा, मोहंदी पार नहीं बोलते? तो बाबू के एडमिशन होए संगवारी हो, और बाबू हा कौन से क्लास में पढ़ता है बेटा? कौन से क्लास में है बताओ तो? KG 2। KG 2 बोलथे संगवारी हो, अभी KG 1 में डाले हन एला, KG 1 में जाही है और AG 2 ऐसे बोलथे। अभी ये पूरा मतलब मालूम है ना, लेकिन अभी थोड़ा सीखत टाइम लगे संगवारी हो, तो अभी KG 2 ही बोलथे पूछबे तो, लेकिन सीख जाही जल्दी से। KG 1 में जाथे बाबू हा, और हमर गाँव ही है स्कूल, ज़्यादा दूर में नहीं है, तो अभी वहीं जाथे संगवारी हो बाबू हा स्कूल। और एकर स्कूल 8 बजे लगथे, और मतलब 8 बजे छोड़थे ना, 8, 8:10, 8:15 तक के। और एकर 12:30 बजे छुट्टी हो जाथे, आज तक के 1 बज जाथे, 12:45 हो जाथे प्रेयर वगैरह करत ले। तो मस्त अच्छा पढ़ाई करथे ना बेटा? और कल बुक भी खरीदे है ना संचू के लिए? नहीं। और मैम लोग भी दिए है ना बुक? नहीं। वहाँ नोट्स खरीदे है नहीं, नोट्स बनाने के लिए? तो चलो संगवारी हो, व्लॉग में बने रहो कंटिन्यू। अब हमन खाबो भातू, काबर कि बाबू स्कूल से आए हे तो थक गए हे, खाना खाथे फिर सो जाथे संगवारी हो। तो चलो व्लॉग में बने रहो कंटिन्यू। तो संगवारी हो, अभी शाम को 4:15 बजत हे, तो मैं हो गया तैयार और हमन हा कुछ काम से थोड़ा बाहर जात हन संगवारी हो। तो कहाँ जात हन, तो चलो आप मन ला दिखात हो, पूरा व्लॉग में बने रहो कंटिन्यू, ताकि आप मन जान पाओ कि हमन कहाँ जात हन तेला। तो मैं ह जात हो पति देव के साथ और बाबू भी जात हे, तो हम तीनों कोई बहुत दिन बाद जात हन संगवारी हो। तो चलो व्लॉग में बने रहो कंटिन्यू लास्ट तक के। तो संगवारी हो, हमन जात हन अर्जुंदा और अर्जुंदा जाए बर निकल गे हन एदे। सामने संचू हे, पतिदेव हे और मैं हूँ, और हवा बहुत ज़्यादा चलत हे। तो संगवारी हो, फाइनली हमन अर्जुंदा पहुंच चुके हैं और पानी बहुत ज़्यादा गिरत रहिस संगवारी हो, अभी छोड़ दे थोड़ा से। और यहाँ आ गे हन जूता चप्पल की दुकान में। तो देख सकत हो, ये हरे जूता चप्पल की दुकान, हमर रिलेशन के ही हरे संगवारी हो यहाँ। तो यहाँ आ गे हन, तो यहाँ का का खरीदबो, तो दिखात हौं संगवारी हो। तो यहाँ बाबू के लिए थोड़ा शूज़ वगैरह खरीदना है संगवारी हो, फिर चलबो खरीद के। संगवारी हो, तो हमन गए हन अर्जुंदा और अर्जुंदा से आ गए हन। एकदम ज़्यादा पानी गिरत रहिस वहाँ संगवारी हो, तो फिर पानी छोड़िस ना, ओकर बाद आहन हमन हा। और बाबू के लिए कुछ सामान लेना रहिस, तो ओकर लिए गे रहे हन। तो का का चीज़ ले हन, तो चलो आप मन ला दिखात हौं संगवारी हो। चलो संगवारी हो, आप मन ला दिखात हौं। ए दे हरे कंपास बॉक्स, ए दे थोड़ा बड़े साइज वाला हरे हा, ए 2 इन 1 अंदर में डबल हावे। और ये हरे मिक्की वाला, तो बाबू पसंद करे रहिस ए वाला, तो यही वाला ले हन कंपास बॉक्स वाला। और ले हन शूज़, तो दिखात हौं शूज़ ला, ए दे ए ब्लैक कलर के हरे संगवारी हो, ए शूज़ हा अभी ब्लैक कलर के ही मिलिस हे, एक वाइट कलर के और लगथे, तो वाइट कलर के और लेना है। तो ए दे, ये सॉक्स के हरे ऊपर के हा और अंदर के शूज़ हेवे। और पानी ज़्यादा गिरत रहिस ना, तो समय नहीं रहिस हेवे, तो जल्दी जल्दी खरीदे हन नवा हन। और ए दे, ए हरे मॉटल छोटे वाला, और एक ठो मॉटल रहिस हे, एक ठो नहीं, दो तीन ठो मॉटल तोड़ डलिस हे, ढक्कन हा टूट के अलग हो जाथे, बॉटल में सही रहिथे, लेकिन वही कारण से वैसे लटकाए वाला आथे ना, रोए वाला, ओला नहीं ले हन संगवारी, यही वाला ले हन मैं हा। ओकर पापा बोलत रहिस कि लटकाए वाला ले, टैटू वगैरह वाला, ऐसे करके, लेकिन मैं हा नहीं करके मना करे हूँ। और एक ठो और है टिफिन बॉक्स, तो टिफिन बॉक्स भी ले है घर में टिफिन, लेकिन वो बड़े हेवे और तो थोड़ा मतलब एकर लिए छोटे वाला चाहिए, तो फिर छोटे वाला लेना पड़िस हे। ये भी थोड़ा साइज ठीक हेवे, प्लास्टिक वाला भी है, तो सबो टाइप के है घर में भी, लेकिन ये वाला ले हन ए दे अंदर डबल खंड वाला, ए दे ऊपर में फर्स्ट वाला खंड है, ये जो दिखत हे, और ए दे सेकंड, मतलब यही वाला ठीक है, सेफ्टी है, ऐसा करके ना यही वाला ले हन। प्लास्टिक वाला गरम होथे ना, तहन पूरा प्लास्टिक के है जो ये हेवे, का बोलथे, मतलब जो प्लास्टिक हेवे ना, वो थोड़ा ओकर जो भाप में ना प्लास्टिक के हे पूरा खींच लेथे, ओकर जो अवशेषण रहथे तेला, वही कारण से ना प्लास्टिक के नहीं, ऐसे करके बोले हौं, गरम गरम में डालना पड़थे और 2-4 घंटा रहथे ना, तो फिर अच्छा नहीं रहा बच्चा मन के लिए, ऐसे करके ना स्टील वाले हौं। तो चलो संगवारी हो, इतना ही हेवे, और कैसे लगिस तो कमेंट करके जरूर बताहू। तो चलो बने रहो व्लॉग में। संगवारी हो, तो हमन बैठे हन संचू और मैं पढ़ाई करे बर, और संचू हो गए गुस्सा और बिस्तर में लेट गए, और बिस्तर में लेट के परेशान करत हे, नहीं करूँगा पढ़ाई, नहीं करूँगा करके। और हो गया है पढ़ाई लगभग संचू का, और संचू अब एक ठो पोयम सुनाएगा। चलो सुनाओ पोयम, चल खड़े हो तो जल्दी से। तो संगवारी हो, बाबू गुस्सा हो गए और नहीं सुना पोयम बोलत हेवे। और हमन पढ़ाई करत रहे हन, संचू के साथ में भी पढ़ाई करत हूँ। और इस संचू के बुक हरे, तो यहाँ एमे रख दे, ओकर बैग आज गीला हो गए तो। और अभी खाना भी बन गए है और खाना बन के रेडी हो गए है। अब खाना खाए, बाबू अभी खाही, फिर हमन ना बाद में खाबो खाना ना बेटा, है नहीं? चल ना एक ठो पोयम सुना दे छोटू सा, जौनी जौनी वाला बस सुना दे, ठीक है? हाँ चला जल्दी, गुड बॉय है ना एकदम मेरा संचू ना, गुड बॉय है। चल संगवारी मन ला सुना दे बेटा। Johnny, Johnny, yes, Papa. हाँ। Eating sugar, no, Papa. Telling lie, no, Papa. Open your mouth, ha, ha, ha. हाँ, तो एक ठो सुना दे संगवारी मोर बात ला मान के। और मोर बाबू कैसे पोएम सुनत हे और कैसे लगथे ओकर पोएम ह, तेला कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। तो चलो व्लॉग में बने रहो कंटिन्यू। संगवारी हो, तो आज की वीडियो बस यहीं तक के। अच्छा लगे तो लाइक कर दू, चैनल में नया हो चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दू संगवारी हो। धन्यवाद।